जाए। मंतर के मार। अरे छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। अउ का हवा चे, कदे डबा चे, अरे, कोन सरपंच? त तोर आँखी में का असर दिखथो मैं? अरे, गुलाल नहीं लगा हूँ भाई। ताला मोर शरीर में बोल दे गुलाल। अरे हाँ, हाँ, रे कांदा। ते बड़ा मारता। अरे, त तोला नहीं मारूँ, कैसे करूँ मैं? का तो टूरी वाला मिल गया? अरे, सब तो चाले है। जाओ, खदर मसर करो कहीं के। रे भिखारी। हाँ, सरपंच। वाह रे, वाह रे भिखारी। तोर बारे में कल्पना नहीं कर रहे हो, सोचे नहीं रहे हो। तोला मया के गोरस पिया के पाले रहे हो। नहीं जानत रहूं कि सांप जैसे निकल दे। मोर घर से एकर पहले निकल जा भिखारी। मोर निशान बन जा। ठीक है सरपंच। हाँ। तैं कहिथस त निकल जथों। हाँ। अउ कभू नहीं आंव। अच्छा। न काकरो सुरता में। हाँ। न काकरो सपना में। पर एक बात सुन ले सरपंच। बता। हमन कोनो पाप नहीं करे हन। पाप नहीं करे हन, आखिर मोर चंदा बेटी के साथ का करता? मैं चंदा ला प्यार करथों, भूल नहीं सकंव। प्यार, प्यार, प्यार। चंदा ला प्यार करथस, परिभाषा के मालूम नहीं है। प्यार करे ला, एला प्यार करथस, एला करथस। एक दिन करबे, दो दिन, तीन दिन, 2 साल, 5 साल, ओकर बाद का करबे? लौट के नहीं देखबे। जे दिन एकर ओंठ के लाली सिरा जही, देह के नमक सिरा जही, वो दिन का करबे? जैसे कुत्ता हड्डी ला के भागथे, वैसे भाग जाबे, घर से निकल जाबे। बाबूजी, मुझसे कोई गलती नहीं है, मत मार बाबूजी। हाँ, बचा ले तोर प्यार ला बेटा। तोर प्यार ला। तो फंसते है चंदा, एक नंबर भिखारी के कोनो गलती नहीं है कहिके। गलती तो तोर माँ बाप के है चंदा। मैं तो सोचत रहेंव चंदा। हेलो। जैसे तोर नाम चंदा है, वैसे मने रे में मोर मान सम्मान करही, नाम उजागर करही कहिके। लेकिन आज पता चलिस चंदा, यदि नाम पसंद है तो ठीक है। हेलो। आज से घर से 9, 2, 11, 9, 2, 11 घर से निकल जा। तुम खिलाओ दुलरवा। देख दाई, सोरम भटगांव हिंदड़ में जे बार पाठे चूहा चाहा चिगुन रे, जैसे आज मनेरी के डीह डोंगर में दाई। 18 पाट 32 बहिनी में से कोन घुड़सवार करे हस दाई? अरे मोला पूछे बेटा। हाँ। मैं देवी हूँ, देवी। देवी हस जरूर जानत हों दाई। हेलो, हाँ। लेकिन आँख के अंधा कान के बहरा हूँ। हाँ, हाँ, हाँ। नाम ला बता देते दाई। का कहे बेटा? ऐसे कौन से देवी हस दाई? मोला पूछे? हाँ दाई। मैं श्री देवी हूँ। श्री देवी वाले। मैं तोर टाइप के बैगा पहली बार देखे। अरे, ऐसन बैगा अभी तक नहीं देखे हो। मैं हमार गांव में मैं चघे रहे हूँ। हाँ। त हमार गांव के बैगा हा सुरोती के दिन मोला ढिल्लगहा मारे। अच्छा। अबे रोगहा अपन टूरी के रिस में दां दां गचका। अरे। जानो मानो मिही के का टूरी मला जाओ खदर मसर करो। अरे अभी सरपंच के रिस में देखे रही। तहूँ को दोहर के नहीं देखे। अरे सरपंच के का करबे? अरे गांव बैठक करूँ मैं। अरे महिला पुरुष पूरा ला ले गांव के। अरे का करबे ते? अरे हाँ, जा, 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 जा। जा, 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 जा। अरे ये चंदा के माँ। बैठक करूँ मैं। ए कोतवाल कहाँ जाथे, देख तो जाके आओ। अरे बैठक करूँ मैं। बचाओ, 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 बचाओ। ए दाई वो, ए दाई, बाँच गेंव, बाँच गेंव दाई हो। रोगहा तुँहर गाँव गुंडी मुंडी निंग जतिस। त का मनेरी के मन का गुंडी ल बचातेव? धुर रोगहा मोर मुंडी ल बचातेव। हाँ, मोर नरी ल काट के मार ढुलाही कुम्हड़ा कस कहे। ढुलाही। तोला फायदा होगे सरपंच बने ते। का फायदा हे हमला? का फायदा हे? वो जे मार तोर लइका मन प्यार करत हे। हमार लइका ल का, लइका जनम ला दे होते हो, का लइका करम ला। गांव के सियान मन के नहीं देखे हो भौजी। कैसे करबे? सियान मन ला बला के लाहूं गांव के ना, तोर सरपंचनी के घुसर जाइए। अरे जा, जा, तो सर, छप। ए, चलावत का तू चार झन सियान मन साली कर जाती आगे रे, बला के लाहूं सियान मन ला तब पता चलही। आइए कोतवाल बाबू, आइए तिया तो या। कैसे सियान मन के बारे में सुने त तोर बैटरी फुस ले होगे? कोतवाल बाबू, आज आज हमर लइका गलती करिस कोतवाल बाबू। अच्छा। हमर लइका हे त तोरो लइका या। अई, हम तो नी जानत रहेन गो। अई, काला या? तोर लइका मन मोरे तिला या। अई, तोला कका कथे त हरे बाबू। ये दई, आज जानेंव दई, कका कथे त मोर लइका हे। हाँ। तो वइसन में मोर दू झन हे भौजी, तो मन तोर लइका होय। अई, हाँ या। काबर तोर बड़े दाई कथे। हाँ। सुनत हस भौजी? अई, काय बाबू? लइका मन के जो भी रहा सेटिंग तो हो गया। अई? अउ तोर मोर या? तो हमन नहीं हे का? तो मैं जानत हों का? कोतवाल बाबू, ये घर के बात हे, ते बहिरी मत लेग बिया। हाँ, हाँ, हाँ। पैसा कौड़ी कबे 10,000 दे बा। एहे का मतलब तुंहर पैसा मन ह चाबे ल कुदात हे ने? लाख के लाख हे। ये 10,000 रुपया ते लेग जा। हाँ, हाँ, हाँ। पर कान खोल के सुन ले। हाँ। एक रखबा तो ओकरा। टेंशन काबर लेथस भौजी, नहीं बताओ। अगर ये बात ला काकरो कर ते बता दे। हाँ, हाँ, हाँ। ते जानत हस मैं कोन? अई, 15 साल होगे मनेरी के कोतवाल बने, तो एक झन भौजी ल जानथों, तोला नहीं जानहूँ गो? तोला तो गांव भर कई झन मन सुघाथे ते। अगर ये बात ते काकरो कर बता दे। हाँ, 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 हाँ। ये दिखत हे खड़ी सा। भौजी, मोला कुकुर असन मारबे चल जाही भौजी, लेकिन प्लीज मेरी खर्री को मत निकालना। मार खर्री निकालहूँ तान सरपंच सन डमो बना के मार अइसे बजाहूँ। ले, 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 जा, जा। देखे संगवारी हो, ये होथे सरपंच, जेला गांव भर के मन पढ़े लिखे योग्यता हे, अइसे कहिके गांव भर मिलके वोटिंग डाले लो सरपंच बनाए हमर मनेरी के। पर देख ले भैया, एकर घर में का घटना घट गे। गांव के महिला मन ला, युवा भाई मन ला, बुजुर्ग सियान मन ला जानकारी होही कि देवदास पैसा लेथे करके धक्का मार के मोर गांव निकाल दे। मोर कोतवालिन के बोरोप्लस मार खा जाही दादा। तेकर ले बस्ती डाहन जाहूं, सियान मन ला बैठक कराहूं। चलना चाहिए सरपंच के बारे में। अरे वो, ओ सरपंच, निरहुआ हमर तनी देखल बाड़ू। अब तो तोला सरपंच, अउ साले रहा ले ले, अउ अकेला में मजा बता। अब तोला रे रहा ले ले, अकेला में मजा बताओ। अब तोला रे रहा ले ले, अकेला में मजा बताओ। ए मनेरी के सचिव हस का जी, पटेल? ए टांडिया जी। हवन, हवन, अरे, भीतरी डाहन हवन, चला। अरे भैया जी, जय राम, जय राम, जय राम, जय राम। पटेल कहाँ हे, नहीं हे का? हवन ना, सब झन बइठे हन, ओदे आते। अरे पाजी, अरे इधर आत बाड़ू हो। आवत बानी, जय जोहार बानी। पटेल कहाँ हे? अरे जय श्री राम, ओ दे माढ़े हे तेल। अरे ये दे, ये तोला देखत भले ते नहीं देखत रहे होबे। अच्छा। आना कइसे होय? ए, सरपंच भेजे बलाए बर। हमन ला? हव, जा रे, हमर मनेरी के गांव के मेन मेन सियान ला बला के लाबे रे। हाँ। पिए के, खाए के, पिए के, पूरा। ते तो अइसे बतात हस, जानो मानो सरपंच हमला रोजे पियात होही। माँ कसम उसने किहिस हे। चुनाव में खड़े रहिस त कतिक मेहनत करेन तेला हम जानबो ना गा टांडिया। हाँ, हाँ भाई। दिन अउ रात एक कर दे रहेन रोज जितवाए बर कहिके, अउ जीतिस तहां चुपे मिटका दिस। मिटका दिस। अउ का कहे जानथस? का कहे कि? गांव के मेन मेन सियान ला बला के लाबे रे। हाँ। पिएंगी, खाएंगी, ऐश करेंगी। वाह। और क्या कहे? झूठ लबारी नहीं मारत हस ना? ते झूठ के बात करथस यार, ते जानत हस मोर आदत ला। वो तो जानत हन। मैं जिंदगी में आज तक के सच नहीं बोला, का झूठ बोलहूं? वाह। ले आप मन निकलो। ते कहाँ जात हस? ये सामने वाला दुकान। काबर जात हस? काबर जात हस कथों गा? त का डिस्पोजल का मोर ददा ला ही? नहीं बोल, तिही चलाबे रे भाई। वो तो जब ले डिस्पोजल निकाले सरकार, तब ले कोई रोगहा रोगहा मन कांच गिलास नहीं दे, माँ कसम। हाँ। हमें बने घलो कर दे कथों, डिस्पोजल निकाल दे। अगर तोला डौकी लइका से गारी नहीं खाना हे, अउ तोर का 85 रुपया हे, 80 रुपया के होगे पौवा। हाँ, हाँ। बाँच गे तोर का 5 रुपया। हाँ। 2 रुपया के पानी पाउच। हाँ। 2 रुपया के डिस्पोजल। अब 1 रुपया बाँचिस तेकर। 1 रुपया बाँचे तेकर मुंह मत बच्छाए के केवन खा ले। अइसे। अउ कोंटा म जा चुप्पे के झन पी ले। इला कथे कि दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम। हाँ। डिस्पोजल, डिस्पोजल पे लिखा है पीने वाले का नाम। और सर, आपके लिए कहीं लाना है? ते जानत हस यार। हाँ। पियत खनी मोला बिना चाखना के पिए नहीं ले सकूं। ऑर्डर तो कर, मैं तोर बकरा कटवा दूं, माँ कसम। अरे दादा, ओतेक बड़ा मत कटवा, चिकन विकन बनवा दे। अरे टाइम ज्यादा हो गया यार, चिकन नहीं बन पाए। अंडा भुंजिया तत्काल में बनही। ओही ल बनवा दे। के ठन के? अरे अब हमन तीन जन हवन, अपन हिसाब से अपन हिसाब से देख लेंगे। दुकाने लेग जा थोड़ा। ओहिंचे लेग जा बना के ला। ए भैया, तू अंडा वाले, ए अंडा वाले, 13 अंडा बनावे भाई, 13 अंडा का। चल, चल, उनका सरपंच घर दिन गया। तो चल निकलबो ता। चल, चल, फिर। देख ना, सरपंच तो दिखत नहीं हे, आवाज देख, देख। दिखत तो नहीं हे, रहा मैं आवाज देके देखथों। एकर तनिक आवाज म घला बढ़ावे भैया एकर। कहाँ का सरपंच महोदय हवा जी? अरे कोनो जी कथा सब बुला ले हा सब भाई। जय राम गा, जय राम गा। अरे जय राम भाई, जय राम गा। अरे का बात हे, आज एकदम सबेरे सबेरे ले पहुंचे हो जी? बड़ा विचित्र बात करथस तहूँ गा। काहे अचानक सबेरे देखे हो ना, तो मोला थोड़ा सोचे ले पड़त हे। त तिहीच ह कोतवाल ला सुबह सुबह भेज दे रहेस गा हमर घर कि जा रे, हाँ। गांव के सियान मन ला बला के लान रे हमर घर, अइसे कहिके। अरे कोतवाल के साथ 2 दिन हो गे, ओकर मोर मुलाकात होबे नहीं करे। तब भेजे रहे होबे, तभे गिसे हमला कथे रे भाई, चलो गा, सब, हाँ। सियान मन ला बलात हे, अच्छा। सरपंच अपन घर तीर। अउ तुंहर मन बर खाए पिए के व्यवस्था रखे, अइसे किहिस तभे दा रे भाई। अच्छा, कोतवाल खाना पीना किहिस, ओकर हिसाब से तुमन आए हो। हाँ। अरे ठीक हे, हो सकथे हमर इहाँ सरपंचिन ला कोई बात के यदि जानकारी होही, हाँ। ते मैं पूछ के कन बतात हूँ। अच्छा, देखो भला पूछ के। ये चंदा के माँ। हाँ, चंदा के बाबू। अरे हमर गांव के हाथे मुखिया सियान मन, पटेल मन ह आए हव। आई गांव सियान। अरे ये मन कथे कि कोतवाल भेजे हे खाना पीना के व्यवस्था कहिके कथे, कन पूछ के देखो। ले मैं जाके देखथों। पाँव परत सियान हो। खुशी रहा भाई। का बात हरे सियान बाबा? ये दे सरपंच भैया कथे कि कोतवाल ल नी भेजे रहे हो कहिके बलाए बर, हमन कहत रहेन कि तुमन भेजे रहे हो का बलाहू कहिके। तुमन कइसे अलकरहा गोठियाथव सियान हो? हमन काबर भेजबो दई? अरे गिसे अउ किहिसे रे बाबा, चलो गा सरपंच घर, तुंहर मन बर खाए पिए के व्यवस्था रखे किहिस तभे दा रे भाई। आई बा, हमर का खाए पिए के व्यवस्था हेवे कथे। ता? लान तो कोतवाल कहाँ धर के मोर। कोतवाल ओत किराना दुकान गिसे दे करके। कोई जानी कोतवाल काबर बलाए हे, अउ काबर आ हवो। कोतवाल ही तोला पूछ ले। कुल मिला के कोतवाल हमला इहाँ भेज के फंसाई दिस तइसे लागथे टांडिया भाई मोला। तोर करा तो मैं हा हूँ। अरे त सरपंच के नाम लिस त ओकर नाम में कइसे नहीं आतेन, बता भला। दिमाग खराब करथस सब। कोतवाल ला चिल्ला भैया। बेइज्जती करवा देस अतिक अतिक बड़े सियान मन। कहाँ गा कोटवार? जल्दी आ भैया, इहाँ भेज देस हमला, एमन नहीं जानन, हम नहीं बलाहन, तुमन कइसे आहो कथे। चला सरपंच। हाँ। ए सरपंच, चला। अच्छा। साले रेट लगथे, लगथे, लेकिन अच्छा लगथे यार। हाँ, एक कन ज्यादा लगथे, लगथे। ले जल्दी डाल। पानी मिलाबे त कइसे करबे? अरे त पहिली डाल तो ले ले। ले चल। अरे, आहा दे पीछू में दो दो तीन तीन झन सियान आहे। हाँ, हाँ। अरे गांव के सियान आबे, पहिली ओमला दे, ओकर बाद हमन आराम से पियत रहबो। कते मन सियान हे? अरे पीछू डहर देख, आहा दे पटेल आहे, दाऊ आहे। ए झुर्रू पुर्रू मन ला त सियान हे कथा। एमन ह काय सियान होत? सियान तो हमर सरपंच कोटवार मन। अच्छा। हमर ले बात जइते पीबो हमन। चल, अच्छा, चल। पहिली दोनों झन पीबो। ता जी। लेकिन आज अइसे का बात हे, का के खुशी में लाय हस, मोला समझ नहीं आत। तिही त केहेस कका। मैं ह का केहेंव? जा रे गांव के सियान मन ला बला के लाबे रे। अच्छा। उड़ान ले इंग्लिश के लाबे। हाँ। मोर बेटी बिगड़ गे तेकर खुशी पीबो। कइसे कहे तोर दिमाग पगला गे कि जइसन नहीं वइसन तें ह बात करथस। ले, 250 के गिरा दे। अब 250 का गिर के अखरत होही तोला। अखरना छे ना। तले चाट वाला। हो बड़ा विचित्र आदमी से यार। ले चाट कथस, ले तिरिया डाहन। उठा रख। ले, आप मन के हो गे? हमर मन के हो गे, सरपंच असन बाँचे होय ते पीछू डाहन जाके चुप्पे जमाओ। बड़ा विचित्र आदमी से यार, सियान मन ला घला कइसने बेइज्जती करथस ते। ते जानत हस साहू जी। हाँ। मैं हमेशा सियान मन के धरहूँ कथों। हाँ। रोगहा बुचक जथे। वाह। ए, बात, बात, बात। अइसे? बात अइसने, सच्चाई बात बताहूँ त तहूँ मन जानहू। ए दीदी मन बैठक में आहे ते मन जानही, भैया मन जानही। उहीच ला बता ना भाई। साल भर पहिली हमर गांव में हाका परवा रिहिस हे। हाँ, हाँ। कि अगर हमारे गांव में कोई भी मंगने खाने वाला परदेसी मुसाफिर आता है, आता है। या नौकर चाकर लगाते हैं, लगाते हैं। तो सबसे पहले कोतवाल के पास उसका आधार कार्ड, मोबाइल नंबर, जानकारी लिखाएंगे। हाँ, हाँ। उसके बाद नौकर चाकर लगाएंगे। लगाएंगे। अब काली ये ठेला में बइठे रहेंव, हाँ, हाँ। तब मोला इंचे के टूरा मन बताइस, हाँ। वो आहे एक झन साले लंबू इंकर घर। चड्डे वाले महूँ देखे हल्का से। बोला, "ये नौकर लगा के ला के दे बता।" अइसे? वहाँ तक के मोर के जानकारी नहीं दे ले बता। तइसने मला गांव सियान मन ले भला सरपंच भैया, अइसने का बनथे का? बात हे साहू जी। तुही मन सब नियम बनाओ, तुही मन उल्लंघन करो। हेलो। जो भी कहत हे कोतवाल, वो सब बात सही हे। हाँ। लेकिन बात ये हे, मैं जल्दबाजी में बता पाहूँ या नहीं बताहूँ, अइसे करके हमर इहाँ सरपंच ल हाँ। बोले रहेंव कि याद से देहा, नौकर लगा हे, नौकर बारे में पूरा नाव, गांव, पता, आधार नंबर सहित कोतवाल के पास जाके मुसाफिर लिखाबे करके। हाँ, हाँ। हो सकथे हमर इहाँ सरपंचिन के याद भी उड़ गिस होही, नहीं बता पाइस। अउ जो भी पंचायत में जो 10,000 के प्रस्ताव होहे जुर्माना, वो 10,000 रुपया ला देवे बिल्कुल मैं तैयार हूँ। नियम के तहत दंड ला दे लगही भाई, वो सबो बर एक बरोबर हे, गरीब बर घलक, हाँ। अमीर बर घलक। कइसे का कोटवार भैया? हाँ, सब झन बर हे जी। अरे हम मानते हैं यार, इंसान से ही गलती होता है। हाँ। कोई बात नहीं भैया, जिससे गलती हो गई। ए भौजी के मइके चल दिस खड़गांव मोहला मानपुर ब्लॉक। वहाँ के जंगल एरिया। अउ घर में जवान लड़की लड़का ल छोड़ दे हे। हाँ। अउ एकर खेत अउ मोर खेत लगे दादा। एके जगह हे। एक दिन मैं धान लुए ल गेंव, मोर ले पहिली एकर टुरी अउ नौकर चल दे रहा रोगही रोगहा मन। हाँ। अउ ओकर चलत रहा। का चलत रहा जी? हाय हाय कांटा गड़ गे। सियान मन के भी स्टाइल सियान मन के एक्टिंग मारता सियान। अरे एकर टुरी अउ नौकर के प्यार हो गे, मोहब्बत हो गे, प्रेम हो गे। ले बता। मेन बात ये हरे गा। अब समझ में आथे एकर बात ह। एती ओती घुमावत रहिसे। त अब बात ला। अब मोला त अइसे लगथे सही में एमन ला सियान बना दे हन ना हमर गांव के, देखा। हाँ, हाँ। मनेरी के, त ये मन ह अपन मने मन के सियानी करत हे भाई। हाँ, हाँ भाई। सुबेच कुन के बात हे गा। अच्छा। सट्ठी सांवर बलाए बर कहिके निषाद घर दे आइस। हाँ, हाँ। अब मैं गेंव उहिंचे। अच्छा। चल भाई, जा का जाथों अइसे कहिके। हाँ, हाँ। त यहाँ कर नौ ठाकुर बइठे हे, दू चार झन मन ओकर रोकवात हे, त दू चार झन मन अलग से बइठ के अइसे फुसुर फसर गोठियात रहे सब। अइसे का? पूछेंव त मोला ले दे के बताइस भाई। अरे। अब अइसे बात बताइस त महूँ सोचे बर लग गेंव, ले भला। अरे, का बात हे यार? कोटवार हा सरपंच कर ले 10,000 रुपया घूस खा हे कथे, ले भला। कोटवार हा? का? ए, जानत हस यार टांडिया मोर बारे में यार। मैं जानत हूँ तभे तो अब कइसे बात सुने ल मिलत हे। आज तक के जिंदगी में कभू घूस खाओं का? नहीं खास भैया। तोर मोर दोस्ती गहरई हे। एकदम। एक भले घूस मैं अभी तक नहीं खाओं। हाँ, हाँ। हो सके सुसुल खा देता। फिर वही जो मजाक हे। आ 10,000 पैसा ला मैं बाइज्जत बेंजो मास्टर करा जमा, गोटा जमा करे हों भाई। अब सबो पैसा करे हो जमा? 80 रुपया उठे। वो दे दे। ओकरे पाय के पूछ परख में लगे मैं गा। तो डाल दे, मैं जमा कर दूं मैं। ता, लेत गा सरपंच भाई, अतिक बड़े घटना आपके घर में घटे हे। ये बात ला ना आप चार झन कर रखे हो, ना सियान मन ला बताए हो, ना कोतवाल ला बताए हो। अउ कइसे सियानी अइसने ह सब शोभा देथे गा? बात हे साहू जी। हाँ? जो भी बात कोतवाल बोलत हे, वो सबो बात सही हे। हाँ, हाँ। और अपन गांव के सियान हो, आप मन ला आज नहीं तो कल बिल्कुल अवगत कराए गे रहतिस। हाँ, हाँ। और काबर कि मैं जो नौकर लगाए हूँ मोर घर में, ओकर बारे में तो सोचे नहीं रहे हूँ। और मैं अपन नौकर ही नहीं बल्कि बेटा की भांति रखत रहे हूँ। हाँ, हाँ। और बहुत समझाए के प्रयास करे हूँ, लेकिन हर बात ला मोर नजरअंदाज कर दिस। तो मोर एक सोच बनत रहिस कि जैसे भी अब मोर घर में आप मन आ गए हो, तो नौकर अउ मोर बेटी ला कम से कम अपन वाणी से समझाए के प्रयास कर रहते, हो सके तुहर बात ला मान जाए और अपन सही रास्ता में आ जाए, तो एक कन समझाए के प्रयास कर रहते हो। त समझाए के बारे में कहत हो त लइका मन ह त एको झन नहीं दिखे, गाँव मन ला बलाते हो तब कुछ समझाते हैं। ले हाँ भाई। भाई, लइका मन ला बुलवात हो, एक कन लइका मन ला बुला के लाबे जी कोतवाल। कहाँ गा? ए दमांद के चंदा, ए चंदा का दमांद? आओ काका। कहाँ रे रोगहा लंबू? बाबा तो काका। जा बला के लाबे दमांद ला। ओ, अरे दादा रे, जब ले प्यार करे तब ले भारी सूट करत रोगहा। कैसे का? शुरू म चड्डा, ओकर बाद जींस, डायरेक्ट शेरवानी। चल तोर पेशी हे। का के पेशी गा, मैं कुछ गलती नहीं करे हूँ। वो टूरी सन दू एकड़ के धान ला लुए दोनों कोई तेला रे। धान लुए म का गलती हे काका? तुम तो हार्वेस्टर ला फेल कर दे रोगही रगा हो। कैसे का? मनमाड़े लुए हमार कांटा गड़ गे। छोड़ ना काका। कोतवाल ला देखे कर रे रोगहा। ए टूरा हरे हा। ए मन कोन हरे काका? पूछ ना बे, कोन हे तेला? हमन मरी मसान हबो रे, करिया करिया दिखत हो मन तोला। पाँव पर ले। गाँव सियान हमला चिन्हत नहीं हस। पाँव पर तो सियान। हाँ, खुशी रहा रे। ये गाँव सियान मन ला काला चिन्ही रोगहा हे, त अपन आँखी में बड़े बड़े सेना थोप रहे हाथ हे। मार मनेरी के बहिनी मन बैठे ते मन एला रोगहा ला करिया करिया दिखत होही। वइसने लगा दे, देख तो भला का ई टूरा हरे कथे। पूछ परख के चमका धमका के देख बढ़िया ये हरे का कोटवार? ये हरे टांडिया जी। कैसे, का नाम हे तोर रे? सूरज। ये जो कोटवार बताथे ते बात सही बात हे। गलती मोर से जरूर होही सियान हो। हाँ। पर मैं चंदा ला बार बार समझाऊं। हाँ। चंदा, मैं तोर साथ प्रेम नहीं कर सकों कहिके। हाँ। अब तो मैं चंदा ला प्यार कर रहे हूँ सियान हो। प्यार कर रहे हो कथा, तोर प्यार के परिभाषा मालूम हे रे? कैसे रे? कहाँ ले भीख मांगत आए रहे? कैसे साहू भैया? त का? भीख मांगत आए रहे, खाए बर दाना नहीं से, पहने बर कपड़ा नहीं रहिसे। अधिक बड़े सियान, सरपंच सियान हमर गांव के, अधिक बड़े सरपंच के लड़की ल बिगाड़ देस। कैसे? अब प्यार कर रहे हो कथस? गांव में घर नहीं हे ना, खार में खेत नहीं हे, हे नहीं? माँ के ठिकाना हे ना, बाप के ठिकाना हे। अब प्यार कर रहे हो कथस? बाबू, अभी फोन लगाहूँ डोंगरगांव में। लगा डोंगरगांव कथों मैं तही अउ दू चार डंडा दिया, उहाँ लेके सोंटियाही ना, तब समझ में आही एला। थाना फोन लगाहूँ ना, तोर प्यार कर रहे हो कथस ते समझ आ जाही। अब एकर दिमाग में समझ आथे साहू भैया। हाँ, हाँ। सरपंच के बेटी एके झन हे। एके झन हे। धन दुकानी बहुत हे, पैसा कौड़ी। हाँ। एला मया के जाल में फंसाथों। अउ एकर संपत्ति सब लूट पाट करके रफू चक्कर हो जाथे। रफू चक्कर। दिमाग में लगा नहीं तो दिमाग रे। बोल। मैं अपन गलती ला स्वीकार करत हूँ सियान हो। हाँ। पर एक बार चंदा ला पूछ ले का कहिथे। कोटवार, हाँ। चंदा, चंदा कथे, कहाँ टूरी हे भला? आओ, ए घुरघुरी। रसोई रूम में खुश रह सदा। पाँव परत काका। वाह, बढ़िया काम करे हस नोनी, मोला बड़ पसंद आत हे। पाँव परत मामा। बने त नाम कमास, वाह। अपने सीका खोटा हे त दूसरा का देखे, एकर अक्कल बुध ह सबो सिरा गे अभिन ले। आए, जब ले प्यार करे कका ल ममा कहाथे, बबा ल मोसा कहाथे। आज बा हो गे, का कर डारबे? अइसे असन तो हो गे, त का? देख तो साहू भैया टूरी ला। कइसे चंदा, ये बात सब सुनत हन, ते मन का बात हे रे? तुमन जइसन भी सुने हो, सही बात हरे गा। का सही बात हरे की? मैं सूरज सन प्यार करथों, सही बात हे गा। कहा? का बोले? दू चार लोड़ी देत गा पहिली गा, तहन ओकर बाद जइसन होही तइसन होही, देखे परियोड़ा। प्यार करथों। समझ आथे, अतिक बड़े बड़े सियान खड़े हन, बगल में तोर बाप हे यार, सरकारी आदमी कोटवार हे, अतिक गांव के बड़े बड़े सियान खड़े हन, प्यार करथों कथस। जानो मानो आलू प्याज भाजी हे का? बता भला भाई, अइसे गोठियावत हे, पूछ मत। लाज शरम ला बेच डरेस का वो? अरे, इसने हो गे गा टांडिया। हाँ, हाँ। अभी 2-4 महीना एक ठन मोबाइल में वायरल हो रहिस नहीं लड़की वाले यार। हाँ, हाँ। मोला ये लड़का चाहिए कका, मोला ये लड़का चाहिए। उही प्रकोप ह छा हे ला। हाँ, ये अरे साहब। धूल उड़ी पड़ही नहीं तो तोर प्यार के भूत ह पूरा उतर जाही, बतात हों। प्यार कर डरे हों कथस। साहू भैया देख, प्यार से समझा के देख, मानथे ते। देख बेटा, ये सब चीज अच्छा बात नोहे भाई। बाप के एक आध किंतु इज्जत के ख्याल कर रे भाई। अतिक दिन ले मेहनत करिस बपरा, एक एक रुपया कमा कमा के लइका ल अतिक दिन ले पढ़ाइस। पढ़ाइस हे। सोच के देख, एकर अतिक एको झन नहीं पढ़े कोतवाल हमर गांव में। हमर गांव भर में। अउ हर दाई ददा ये सोच के पढ़ाथे भाई कि चल मैं आज मोर लइका ल अच्छा से पढ़ाऊं लिखाऊं, काली चल के कहीं नौकरी चाकरी लगही भाई, दाई ददा के नाम रोशन करही, इज्जत मान सम्मान ल बढ़ाही। त ये इज्जत मान सम्मान ल सबो खाक में मिलाथे। मिलाथे। का करिस कॉलेज? का? वही दे। का करिस कॉलेज, अउ दू पइसा के नहीं हे नॉलेज। नॉलेज। मुंह लोथरा खड़े हे अउ। खड़े हे। अब प्यार कर डरे हों कथे। ते टुरा काच कर डरे, टुरा में का दिखथे, मोला समझ नहीं आय भाई। बता भला। ये साले लंबू हे। कहीं एमे का हे भाई, एकर में? अब ते एला भी देख भाई, एकरो बारे में सोच एक बार। एक बार। मांगत खावत आय रहिसे, कोई एक दाना दाना कोई खाने वाला, देने वाला नहीं रहिसे। देने वाला नहीं। तेन समय में सरपंच एकर ऊपर रहम करिस रे भाई, रहम करिस, काय ले नौकर नहीं बनाइस, बेटा के समान बढ़िया रखे रहिसे घर में। बेटा के समान। हर चीज के एकर पूर्ति करत रहिस, त का कमी हो गे तेमे एकर ले अउ? हाँ। अतिक बात ला भी नहीं सोचत हे वो लड़की हा। ले बोल। पढ़े लिखे हो के ले भला। साहू, देख अलग करके। अब देख, ये सब बात मन अच्छा बात नहीं हे चंदा, काबर कि ते शिक्षित लइका हस, पढ़े लिखे हस, बात ला मोर समझ। जइसे पहिली रहेव ना तइसने ये लइका सन अलग अलग हो जाव भाई, अउ अपन दाई ददा मन सन रहि के जिनगी व्यतीत करो, सब झन के भलाई होही बेटा में। कका, हाँ? ये तुमन कइसन बात करत हो गा? हाँ? सूरज अउ मैं तो अपन आप ला एक मान चुके हन कका। हाँ। अब आप मन हमला अलग-अलग करे कोशिश करत हो। हाँ। अगर हम दोनों झन कोई अलग कर दूं ना, सूरज अउ मैं ना कहाँ तो जाके अपन जान दे देबो। वाह। वाह। ए, सुनत हस टांडिया भाई, एकरा? सुनत हों, सुनत हों मैं। ए त अइसे हो गे, हल्का सीमेंट, मजबूत डोर, टिकाऊ, है नी? एक घाव ढलाई हो गे त खोखलन में टोरे लागही लास्ट में, है नी? अच्छा लगत हे बात मन ते कहत हस ते रे। देख बेटा, ते समझदार लइका मोला लगथस भाई, अभी तक के मैं उसने समझे हूँ। अउ तेकर कारण समझात हूँ, मोर बात ला मानो। अभी घलक बिगड़े कुछु नहीं चंदा, काबर कि देख, एक ठन कहावत घलक हे, सुबह के भूला व्यक्ति अगर शाम के वापस आ जाए कथे ना, तो ओला भूले नहीं कहे जाए। भूले नहीं कहे जाए जी। त का? तइसने तुहरो मन से हो गे, भूल चूक हो गे हवे, गलती हो गे हे, एला पश्चाताप करो, एमे सुधार लाओ जइसे भी हो। अउ तुहरे असन सब शिक्षित लइका मन अइसने मने मन के सियानी करहू, मने मन के गलती करहू, त ले भला कोई डाहन ले होय, मंगइया खवइया जइसन भी आथे, जेकर बारे में हम कहीं जानन नहीं, पहचानन नहीं, तइसन तइसन ला तुम सब मन के संग के संगवारी बना लूहू, त सोच के देखो भला। हाँ भाई, ये समाज के का होही, ये गांव का होही, ये देश के का होही रे? कका, हाँ? मैं हा गलती कर डरे हूँ ते कर डरे हूँ गा। हाँ। अब बाकी मन काबर गलती करही कका? वाह रे मोर कोयली, मस्त गोठियाथस ते। अतिक होय के बाद भी चुटुर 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 कइसे बोलत हे तेला देख ले एकर बात ला। कहत गा। काबर नहीं करही वो गलती? हमर गांव में जइसन के चरित्र नहीं होय, जइसन के ते चरित्र करके देखा। आज तक कभू नहीं होय अइसन टाइप के काम, हाँ? लेत भला। अधिक बड़े हो गे हमन, बाल पकावत हन, अइसन टाइप के चरित्र नहीं होय, जइसन के हमर गांव में ते करके देखात हस। ये रास्ता रेंग के देखात हे सब छोटे छोटे लइका मन ला। ये दे अइसने रेंगथे, अइसे रेंग के। धूल उड़ी पड़ही नहीं तोर, अभी तो समझ आ जाही। का देखे से कर सक? का हे एकर पहचान? पूछस कहीं? कइसे रे? बोल। का जादू कर दे 2 दिन के मया में? ओती दिन के हमर दिन, उतना दिन के मया दुलार ला भुला के तोर सने वो हो गे। का जादू करे हस रे? कहाँ रखबे एला? चप्पल ओकरे। कपड़ा एकरे। टूरीच के का? एक टूरीच के। जूता ओकरे छे। एकरे छे। वो पहने तो हुआ। सफेद चीज हे, एकरे छे का? त कहाँ रखिस हो? पूछेस का करीक नो नहीं? पूछेस का? प्यार कर डरे हूँ कथस। अरे भैया, अपन जिंदगी के संगवारी बनाथस, हाँ? लाइफ पार्टनर बनाथस, मतलब सोच समझ के बना। ओकर बारे में पता होना चाहिए कि ओकर कर का हे, का करथे, कइसन आदमी हे। अब एकर बारे में तो कुछ, एकर एको ठन तो पहचाने नहीं हे गा। पहचाने नहीं हे। पूछेस कहाँ रखबे रे? बोल बे। अधिक बड़े सरपंच के लड़की ल बिगाड़ दे। बोल साले। पढ़ी संजय दत्त बरोबर साले। लंबू हवस। बोल, कहाँ रखबे रे? कहाँ रखही हे? एला कहाँ रखही? एकर कर कहीं तो नहीं हे, एकाध ठन रूख राई में रखही। हाँ। एदे कर में बर बड़े वाले दी, हाँ। ऊंचे परेतिन बन के झूलत रही लइका। परेतिन असन राखे रही। भूख लागे त डारा पाना खाई। मोला अइसे लगथे टांडिया शायद एमन ला ना अलग नहीं हो सके, नहीं हो सके। नहीं कर सकन हो शायद। वो सरपंच ला बला, कैसे करी भैया? दूसरा के लोग लइका हे, ज्यादा हमन डांट दबाव नहीं कर सकन। ये मन कोई कहीं करी देथन, कदे रहन जाग सही मर हर गे ता। हमर परेशानी हो ये मन तो मर गे, हमन रोज के डोंगरगांव जो एक मारे हमन जबरदस्ती मरबोन। भाई के भैया। एकर ले सुनत हस सरपंच भैया, बात ला कैसे करत हे ते लइका? अब का करना हे तेला आपे मन ले बताओ भैया। हाँ, हाँ, ये दे रे भाई। बात ये हे साहू जी। हाँ, हाँ। जो भी कोतवाल बतात हे वो हर बात सही हे। हाँ, हाँ। लेकिन मैं मोर बेटी के बारे में भी नहीं सोच रहे हूँ कि कल चल के मोर बेटी ला पढ़ाहूँ लिखाहूँ और एक ऐसे सपना देखे रहे हूँ। हाँ, हाँ। कि पढ़ाई लिखाई के बाद नौकरी चाकरी में लगाहूँ और अच्छा से धूमधाम से शादी करहूँ करके। सब दाई ददा मन उसने लेकिन सब बुद्धि में मोर पानी फेर दिस और आज अपन मरे जी के बात ला करथे। हाँ, हाँ। अब बात ये हे साहू जी, काबर खासकर हमर छत्तीसगढ़ में एक परंपरा, एक संस्कृति हे, हाँ, हाँ। कि सामाजिक रीति रिवाज अनुसार ही शादी करे जाथे। लेकिन आज मोर बेटी मजबूरन मोला एक संकट में डाल दिस। काबर कि हो सकथे जो नौकर हवे वो कौन से जाति के, कौन से धर्म मानने वाला हे, एकर अता पता नहीं हे। तो एकर वजह से एकर साथ शादी करना तो मुश्किल हे, लेकिन मैं सोचत हूँ शासन के आगे सिर झुकाए ला पड़ही। हाँ। काबर शासन ये सब चीज ला नहीं माने, कोई भी जाति रहे, नहीं माने। नहीं माने, ओकर साथ शादी करवाए ला पड़थे। तो मोर सोच बनत रहिस साहू जी, हाँ, हाँ। काबर एक न एक दिन मोरो बेटी ला एक दमांद के आवश्यकता हे। तो ये नौकर के साथ मोर चंदा बेटी के शादी कर दो और शादी करे के बाद यही घर में रहे और जीवन यापन करे, यही मोर अंतिम फैसला हे। खैर, आपके फैसला से मैं भी सहमत हूँ सरपंच भैया, लेकिन एक बात अउ कहना चाहत हूँ आप ला भाई। हाँ। आज जो परिस्थिति हो हे ना, ये देखा, हाँ। तेन परिस्थिति के जिम्मेदार आप खुद हरो, माने लग ये बात ला। ठीक हे साहू जी। जतिक भी गलत हो हे, तेकर जिम्मेदार आप खुद हरो भाई। देखो, नौकर चाकर सबसे पहले आप लगाए हो। हाँ। आपे नियम ला बनाए रहे हो ताकि आगू डाहन बर कुछ गलत मत होए। हाँ साहू जी। गलती आपे करे हो। हाँ। ओकर बारे में पता ये नहीं करे हो कि कहाँ के रहने वाले, कैसन टाइप के लड़का हरे। हाँ। अब आप नौकर लगा ले हो, वही लग कोतवाल के पास अगर सबो चीज जानकारी लिखवा ले रहते हो, हाँ, एरिया के रहने वाले हे, अइसन करने वाले हे, एकर दाई ददा अइसन अइसन हे, तो आज ये परेशानी नहीं आतिस। सही बात हे साहू जी। बहुत अच्छा बात हे कि आज भी लइका तुंहर घर में हे भाई। हाँ, हाँ। अगर लइका ल धर के कते डाहन भगा देतिस, तब सोचो भला, बहुत बड़े अउ ज्यादा बेइज्जती होतिस एकर ले। हाँ। त दूसरा बात ये करे हो, आप सट्ठी खाल गे हो, सबो झन जाथे रे भाई सट्ठी खाल, हमो देखथन। हाँ। ये दे इंचो सट्ठी खवई आज रहिसे, सगा सोदर मन आहे, बहुत मन तो अभी राते रात निकल जाही, बाँचे हे तेन मन सब सुबह से निकल जाही। तुमन वहाँ महीना महीना भर सट्ठी खात हो, अउ वो भी कइसन, यहाँ बड़े बड़े लोग लइका मन ला अकेला दुकेला घर में छोड़ के, जवान जवान ला। जवान जवान लोग लइका मन ला घर में छोड़ के। अउ आज के सब वेश परिवेश सब बदले हुए हे, माहौल एकदम से गंदा हवे। अउ अइसन स्थिति में आप छोड़ के गए हो, तब अइसने गलती नहीं करही त काय करही? बता भाई। गलती ये मन तो करे करे, इकर ले पहिली सियान मन सब गलती करे हो। हव ना। अब अइसने आघू डाहन मत होय रे भाई, तेकर बर कहीं कि अब रास्ता मन ला संवार के, संभाल के, सुधार के चले लगही, तब कहीं आघू डाहन के रास्ता हमर बेहतर बनही। अइसे मोर कहना हे सरपंच भैया। अब शादी वाले बात ला केहेस त खैर ये दे कोटवार भैया से बढ़िया कोई बेहतर नहीं कर सकय। सुनत हस नहीं गा? ते सरकारी आदमी हस रे भाई, अउ तोला अनुभव हे सब चीज के। अब सरपंच भैया कहाथे जइसे भी स्वीकार दमांद ल करतेच हवे, तब ते दोनों झन के बर बिहाव ल चटपट वाले निपटा, हम निकलतेन घर। हमन निकलतेन। तुमन हाजी। हमन निकलबो नहीं का घर। लड्डू ल गा? इकर मन के लड्डू नहीं खाओं भैया मैं। इकर लड्डू नो हे। का हे? बड़े बड़े भोकवा लाड़ू हे। अब वो जइसन भी होही त हमला सूट नहीं करे भैया, ये ला तुही मन खाओ, ले चल निकलथन हम। जय जोहार भैया। जय जोहार।